अर तू माँ तै के कहवै थी यार, तो चली जा। मेहनत करके यो घर बणा राख्या है, तू पाछे तै कोनी लेके आई थी। जाणा है तो तू जा, माँ नी जावैगी किते। मैं क्यों जाऊंगी? ब्याही आ री हूँ, न्यूए बात कर री। या बात कर रही है। रहण दे। बोल ले फालतू बात तो। अरे तू सही मत हुआ, मेरी बेबे का आया। कड़ै दिल में बड़ गया बे। ए रीना, कड़ै है? अरे लेके जाणी है ना। काम करवाण का ढंग लेके जाणी है ना। काम करवाण का ढंग है। मारपीट का ढंग है, मारपीट का काम करवाओ तू। तू इन्हें ले जा। जा, जा, ले जा इन्हें। हमने की बहू चाहती है नहीं। अरे लेणा आया हूँ मैं तो। तो फिर ले जा ने। ये तेरा घर है, ठीक सै ना? इस घर में नहीं भी बे। तेरी भाभी तो फालतू तेरी चल रही है। मौज तो रही है, किसे तै डरण की जरूरत ना तन्नै। इसा तो ना दिखता सारा घूमने। बाबा, मैं तो उसने ल्याऊं कोन्या, अर उन्हें गाम में भी ना बड़न दूं। तू घर की बात करे। रहण दो भाभी, थारे तै तो बोलणा ही बेकार है। मैं तो तेरे तै अर बाबू तै समझा समझा थक ली, थमने तो मेरी ए गलती दिखणी है। बता दियो, राखणी है तो जब ठीक सै, ना बोझ दिखती हो ना, मैं मेरे छोरे ने लेकर लिकड़ जांगी किते। आना देख लियो, रह लियो तो। राम राम चौधरी। राम राम चौधरी साहब, राम राम। ठीक सो ना? हाँ ठीक हाँ जी, आप भी ठीक हो? बस ठीक सा। रविंद्र कित गया? आड़े है रविंद्र, बैठ जाओ। रविंद्र, बाहर आइए बेटा, मैं पाणी ले आऊं। चौधरी साहब, पाणी ले लो। ले, कुर्सी ले लो। और चौधरी साहब, घरां सब ठीक ठाक हैं? बस ठीक सै चौधरी। हिमांशु का जी लाग रहा है? कई दिन तो लाग्या नी, दादी दादी याद राखै दादा। थारे में घणा मोह है उसका। ले आते उसने तो, मेरा भी जी ना लाग रहा। बस मैं भी जो लाण गया था मंडी में गए, फिर बूढ़ा बन गया, कई दिन हो गए थे। मैं ले गेड़ा मार आऊं। रीना ने जाए कई दिन हो गए जुगरे। हाँ। के वो आया नहीं, ना कोई फोन करता। फिर मैं फोन तो मन्ने एक दिन करया था, फिर थारा तो स्विच ऑफ आया। अर रीना आला पे मिला था, रीना ने ठाया ही नहीं। दो तीन बार घंटी मारी, मैं खाले बात करूंगी। अच्छा, मैं काम धंधा में उलझ रहा हूँ आके तो। गेहूं क्या ठा लिए? हाँ, हमारा तो बन गया कि वहाँ काम है। आपने ठा लिया पैर पार? हाँ, कड़ा पैर गेरे थे, इबका तो मशीन अंडवा दी रविंद्र ने। ना हम तो हर साल काट्या करदे, इबका पहली बार खेत में मशीन बाड़ी है। के बात भाभी, मैं जब भी देखूं फोन में बड़े रहो हो, घर में काम कुम कोन्या के? अच्छा, इब तू मन्ने बताओगी कि मन्ने के काम करणा चाहिए और के ना करणा चाहिए? अर मैं सुबह तै फोन में लाग रही हूँ, यो डांगरां का, झाड़ू पोछा, रोटी साग, बर्तन बुहारी, ये तेरा बाप कर गया? बाबू ती देख बोलण के लखण भाभी, ये झाड़ू पोछा करे होए दिखे है, कितनी तो धूल माटी इस पे पड़ी है, अर देख कितने जाले लाग रहे, अर देख इन टैलां पे भी माखी हग के जा री, इन पे पोछा तो मारना होता नहीं। ओहो। कुण करके जागा, न्यू बताइयो। माखियां का हागणा तने दिख गया? अरे वो तेरा छोरा सुबह का लदरन लाग रहा, उसने तो संभाल ले पहले। क्यों, और उसने कौन संभाला करता? अर एक आधी बारी थामने संभाल भी दिया तो कौन सी बड़ी बात होगी? ये बड़ी बात होगी? तेरे बालकां का भी गू मैं ढोऊं, घर का भी मैं करूं, और फिर भी मैडम ने सफाई चाहिए। जब तने ये जाले जोले दिखे हैं तो तू साफ कर दिया कर। तेरे मेहंदी लाग रही हाथां में। अच्छा, मैं काम में करण आ रही हूँ के? न्यू बताओ। यह तो बात सै, जब तू काम करे तो तेरी सासू तने राजी राजी बोले, तने घर में बिठा के रखे। न्यू भाजी भाजी झोला ठा के ना भाजी तू किसी और के। थारा कहने का के मतलब है? अक मैं उड़े काम ना करती, ज्यादा मैं आई हूँ अड़े। वो तो दिखण लाग रहा है, तू जिसा काम करे। रहण दो, थम मेरे पे थोपण लाग रहे, इतना अपना काम कर लियो ना। ये मेरे भाई ने इतने रुपये लगा रखे हैं के घर पे, साफ सफाई कर लिया करो इन्हें। इस तै बत्ती के साफ सफाई रखूं? करोगे जब तो साफ सफाई, इस तै बत्ती तो जब दिखेगी जब थोड़ी बहुत भी करियो। देख, नणद आले रूल ना मेरे आगे मत चलावे, मन्ने शिक्षा देने की जरूरत ना है, पहले तू अपना घर संभाल ले, पाछे दिए यो लेक्चर। मेरा घर यो भी है, अर था, अर रहेगा भी, तो मेरे तै न्यू कहण की जरूरत ना है थमने। अब तेरा घर वो है तो वो संभाल ले जाके। छोरी का घर हो सै, मैं मान गई, पर असली घर तो ससुराल ए हो सै। कोई बात ना, ससुराल भी है और यो भी है मेरा तो घर, मेरा तो पहला यो है। बस जिसी जबान चाले, न्यू हाथ चाल जा, तो घर ना बस जा तेरा। उड़े तो थम ए करके आए होगे मेरे नाम का काम, है ना? हम क्यों करके आवां? हमारा अपना है हो जा, वो थोड़ा है के? फिर ससुराल में तो सब काम करया करे बहू बेटी, और जुकर थारे तै कहूँ थमने भी करना ही पड़ेगा। मैं भी उड़े करया ए करती, इब आड़े मैं पीहर में भी आके मैं ही करूंगी के? पर हम अपने घरां जा करके ना अपनी नणदां तै न्यू जबान ना लड़ाते कि थमने यो करया, यो नहीं करया। हम तो अपनी नणदां आगे लड़ाते कोनी, मैं तो लड़ाती कोनी, मैं तो थारे तै कहूँ, थारे तो भाभी हो, थारे तै तो कहण का हक है मेरा। अच्छा, हक है तो तू इतनी बोल जाएगी, हैं? बोलण का तो मैं कौन सा गाली दे के बोली हूँ थारे तै, उल्टी तो बोली ए ना हूँ मैं, काम करण की कह देता थारा। इसे लागे जणु आंख में आंगली मार दी हो। भाई, तन्ने दिखा ना, तो तू कर लिया कर। मेरे पे तो जिसा होगा, यो ही होगा। मेरे बस की बात ना है। तो मैं भी उरे काम करण ना आ रही भाभी। तो पे क्यों शिक्षा झाड़ रही है? तो बैठ आराम ते। तू उरे बैठ के फोन चलावे क्यूकर? मैं तो चलाऊंगी, मेरा फोन। जो तेरे भाई ने पीसे ला रखे हैं घर पे, नू मन्ने फोन पे ला रखे हैं, देखण खातर तो ला रखे हैं। और ईब सारा दिन काम करके ईब बैठी थी दो घड़ी। रहण दे, असल में तो मेरे भाई ने चढ़ा रखी है सर पे, ना तो किते ना बोले तू इतनी। काम करूं ज्यां तो चढ़ा रखी सूं। तेरी की तरियां भाजी भाजी झोला ठा के ना हांडती। मेरे ते फालतू बोलण की जरूरत ना भाभी, समझ गई? फालतू तू बोले, लिमिट में बोल। लिमिट में तो थमने बोलना चाहिए। के मतलब है फिर यो बार बार या बात कहण का? अर आण दे मेरे बाबू ने भी, उसते कहूंगी मैं ते, बार बार यो के मैटर ठा रे उड़े का? तू थोड़ी ना टूक देगी, मैं दूंगी बुढ़ापे में टूक। तू बैठी रहेगी यार। नहीं, बुढ़ापे में टूक दोगे तो के मतलब है इसका? अक भाई जो थम कह दोगे वो ही हो जाएगा। मैं अपने घर आ रही हूँ, थम तो काढण पे तुल रहे हो। अच्छा, जो तू कह देगी वो मैं कर दूंगी, हैं? तू नू चाहे कि मेरी चाले, हैं? थारी गेल्या माथा मारना के है किसे के बस की? यार मेरे बस की तो कती है ना। क्यों मारया करे? क्यों मारया करे? क्यों मारया करे? मत मारया कर। मतलब है बस। अपनी सास गेली मार लिया कर माथा, जब वो मान जा तो। फालतू बोले जा बेफालतू में, काम तो दिखता कोन्या, कर राख्या सारे घर। अरे भाई, और के काम करूं? हैं? किमें करती ए कोन्या। आ लेण दे मेरे भाई ने, चढ़ाए हांडे तन्ने सर पे, वो ही चढ़ा रहा होगा, मैं ना चढ़ाया करती किसे ने, इतना फालतू मुंह ना लगाऊं। जो इसका पेट और इसके बालकां का पेट तो पड़ोसी भर जा है। आई आड़े शिक्षा झाड़न की, नू नी अपना घर ना जाके बसा लूं। मेरे तो बार बार उड़े की कहण की जरूरत ना है। तू जा अपना काम कर ले। जा अपना काम कर ले। पाछे तो फिर उल्टी सीधी मेरे आ गया भाई का फोन। तो ये घर भर की बात बतला रहे थे, भाई, हमने गेहूं काट लिए, मैं उन्हें पूछ रही थी। आके ना तेरी बेटी ने हाथ में तो फोन खोस के ना, और मैं तो उल्टी सीधी बोलण लागी मेरे ते। जिसा वो हाथ करण लागी ना मेरे कानी मारण खातर, इतनी बार में रविंद्र आ गया। हैं? हाथ मारण खातर? बस चौधरी साहब, वो बात सै कि उदन टेम पर ना आंदा तो न्यू नी बेरा के होंदा, के हो जाए। इसने आके उस तो पांच चार सुणा दी। इसने चाहे मारणा ला ल्यो, चाहे कुछ भी ला ल्यो। इब नू बता, एक बेटे के आगे माँ के ऊपर हाथ ठावे है तो किसने छो नहीं आओगा? या तो कोई गलती भी ना रविंद्र की। इब वा न्यू कह के मैं दोनों ने पीट ली। और म्हारे आगे खड़े खड़े उन्हें फोन कर दिया था, रामचंद्र भी तोळा आ लिया था। वो पागल है रामचंद्र भी, बिना ही बताए आया। मेरे आगे कोई जिक्रा भी ना करया, मैं जा हूँ रीना के लेण जा हूँ, के करके। आड़ै आके ना कुआड़ तोड़ के ना जमा एकदम तो बड़या गेट में, बोल्या, "कौन बिल में बड़ रहे हो, मेरी बाण के मारे ये है वो।" हमने तो फिर भी कोई बात नहीं, मखा चल बाण की मेर में कह रहा है। बोला, "ठा झोला चाल।" बतेरे हाथ पांव जोड़े, मखा बेटा, बेटी तो नू कहा करें, टाटा बिड़ला के भी ना खटावे। बोला, "म्हारे खटा जाएगी।" इब आप बताओ, किसका कसूर है? ना, ये तो सारा कसूर रीना का है। और मैं खींचूंगा तो खिंचाई करूंगा उड़े। ये तो घणी माड़ी कार करी, मेरे संस्कारां में कोई कमी है फिर तो। आपने तो कोई बेसरा आ ही नहीं सकता चौधरी साहब, इब हम आपने क्यूकर कह दें? सारा धंधा आड़े भी मन्ने फूकना पड़ेगा। भाई, तू काम का क्या लग रही है? और कौन करा था भाई काम? तेरी भाभी कर लेगी, आराम तै बैठी रहा करे। हाँ, इतनी भली लगा ली तने मेरी भाभी जो काम कर लेगी। और तू न्यू लेके आया था के मने? तू तो न्यू कहा था अपना घर समझिए ने। घर तो तेरा ही है। घर तो मेरा है, पर लागता कोन्या, इब तो मेरा रह रहा है यो। तो मेरी भाभी भी आड़े न्यू ताने देण लागी शुरू में। बड़ते न्यू कह है के मैं भी काम हो, जब न्यू कह दे है कि अपने उड़े, अपना घर संभाल ले, अपना घर संभाल ले। क्या खातर आज इतनी पराई तेरी भाभी इतनी बोलण लगी? हैं? तेरी भाभी इतनी बोलण लगी? बोले है, बोलती क्यों ना? वा तो मने बार बार घर के ताने दे है। अक अपना घर तो संभाल ले पहले तू, मेरे तो ऑर्डर मैं बताऊंगा तन्ने, आड़े में काम करने की जरूरत ना है। अपना रसोई रसाई का कर लिया थोड़ा घणा। यार, बाथरूम में मैं भी। अरे भाई बात है, मेरे छोरे का तो दस्त ला रहे थे, के बेरा किसा दूध दिया होना बासी। और फिर ऊपर तै न्यू कहती हांडे है, तेरे छोरा का गुआ मैं धोऊंगी आड़े। पहले थोड़ा कुणबा था जो तू और आके बैठ गई। तो भाई जब इतनी ये सुननी थी तो मैं तो किते जाकर डूब मरती। ए बेबे, इतनी मतना बोल, मैं तेरी भाभी नहीं भाई, ठीक सै ना, उसकी घणी जुबान चल रही है। रहण दे भाई, हाँ, रहण दे। समझाना था। आजा तू भी, छोड़ टाइम है। हो रहा, छोड़ना, रहण दे, मेरे खातर क्यों फालतू वो करे? चौधरण, इब तई जो हो लिया, सो हो लिया। आगे कोई गलती नहीं करेगी रीना। देख लियो चौधरी साहब, हमने तो आप तै यही उम्मीद थी। ना, बस हाथ जोड़ के कहूँ बेटा, उसकी तरफ से गलती मानू हूँ मैं, ठीक सै। अरे, क्याहें की चिंता ना करियो, कत्ती गज बना के जब आओगी आड़े। ले, मैं रोटी बना लूं चौधरी साहब, रोटी ना चौधरण, देख, मैं तो घर का पाणी भी नहीं पीऊँ, बेटी का घर का। ठीक सै, माफ करो और मैं चालूं बेटा। बताओ, आप तो वो पुराणे आदमियां की ढाल उन्हें संस्कारां पर डट रहे हो। बस चौधरण, सिद्धांत से हैं मेरे बस ये। ठीक सै चौधरण। ठीक है। ठीक सै चौधरी साहब, करियो थोड़ा ध्यान सा। ना, दाऊ करूंगा। ओ कुंभकर्ण की औलाद है। अच्छा, मेरी बेबे नै काम ला के तू यार चैन तै सोवैगी, हैं? तू और तेरी बेबे, मेरा जीणा हराम क्यों कर रखा है? ना, सब हमारे बस शरीर का क्या जीणा हराम हो जाता रहा? अच्छा, तेरी बेबे पे पवा लिए पे टूक, मैं भी चली जाऊंगी अपने घर में, मैं बैठ जाऊं जाके। जाके दिखा, क्यां तै चली जागी? आगे पाछे अपने घर चली जाऊंगी। इब दो घड़ी सोई थी, आगे पंजे चलाण लग गया। काम की क्यों बताई रे? घणे रोब झाड़ै थी, या सफाई कोनी, यो जाला लाग रहा, इतनी माटी रही, माखियां नै हग राख्या। फिर घर में जो काम खुंडा दिखेगा ना, वो तो बतावेगी। अच्छा। और तन्नै करणा पड़ेगा। मैं तो करूँ ही हूँ, तो फिर जब उसनै दिखै है, 10 दिन हो गए उसनै आई नै, उसनै बैठी नै मैं रोटी दूं, हैं? थोड़ा बहुत काम नहीं डगा सकती वा? अरे, इसा रसोई का तो करवा ले उस पर कम तै कम है, वा जात में तो कोनी पड़ रही, लैटरिन में उसकी वाइपर दे रख्या। मन्नै कोनी दिया, मन्नै नू ना कही स्पेशल तू लैटरिन साफ कर के आ, मन्नै करके ही, मन्नै करी। तू घणी ना बोल। अरे छोरे की किसा दूध प्या रख्या तन्नै, उसकै दस्त लाग रहे, बीमार हो रहा। इसमें भी मेरी गलती है, जो किलो आम ले आया था ना, एक फाड़ भी खा के कोनी देखी, उसे नै खाई है, उसे नै सेधे फेर। तू रहण दे, वो आम तो छोरे खातर लिया था मैं, समझी? तो तू साफ कर दिया कर। देख ले भाई, इब तो खाण पीण पे भी नू नजर राखै है, छोरा के खावै है, के ना खाता, तो और दस्त ना लागैं। एक बेईमान घर की है, ऐसा कि मैं देखा है, इसे उलाहने देवेगी जिसे सुन रखे हैं। मैं तो भूखे नंगे घर की हूँ, ठीक सै, थाम साहूकार बने रहो। तेरी आड़े क्यों नहीं दिखा छोरे पे, भूखे नंगे घर की है। अरे छोरे की बात तो तेरे भाई नै ठाई सै। तो भाई तो ठीक है कहवै है, बीमार हो रहा तो कहवै है ना, तू तो आम्बां का लेके बैठ गई है, आम खा गया, वो किलो आम खा गया, किसी बात करे है? तेरै नू बेरा कितनी गर्मी पड़ै है, बेरा बीमारी चल रही है। पर किलो आम खा गया, के नू बताओ, किलो आम खाण जोगा है? अरे या भी गलती तेरी है, काट के धराओ, बालक नै देख्या कर, संभाल्या कर, वाए तो कम हाथ न, तू घर की संभाल कोनी रख दी, बालक रख दी, छोरा या के करेगी? जाम तो इसनै राख्या है खसम, या के करेगी? या आरता उतारेगी उसका। अरे तू भी तो इससे घर में थोड़ा घणा तो तू भी देख सकै है 24 घंटे। मैं यो काम देख लूं, वो थोड़ा है, फिर भी उसमें उलाहना। ओहो, इसे काम का तो रोला हो गया भाई, इस हमारे घर में के काम खुंड गया? इब दो दो दिन पाछे बिना सुलझदा यो काम है। काम करूं, काम करूं, तू नू कह दे ना, मन्नै तेरी बेबे की सुहाण कोन्या, असली बीमारी बोल तू, जड़ बीमारी। मैं एक काम करूं, जड़े मैं हूं ना, मैं अपने घरां चली जाऊं, संभालो थाम थारे घर नै, और फिर देखूंगी कितनी सफाई रखे या तेरी बेबे। देख ले भाई, जब तेरे मुंह पे इतनी बोलै है, तो तेरे पाछे तै कितने ताने देती होगी या। इसकै बगड़ी पर लगड़ रही है, ना कितने सांस काढ्या कर दी। धरे नै कई दिन हो दिए मन्नै इसकै। मेरे तै तो तू बड़ा कहवै था जब लेके आया था, अब बोला जब एक बार मेरे तै बता दिए, इब के कर दिया तन्नै? तो तेरे आगे कोन्या खींची मन्नै भाई। रहण दे, तू खींचै था कि वा तन्नै खींचै थी? अच्छा, ये रहण दूं, हैं? रीना, ए रीना, ए कित गई? हाँ बाबू, के कहो थे? बैठ गई। के बात? लाडो, तू सही कह दी बेबे, तेरी सासू और वो बटेऊ नै ला के तेरी देही तोड़ी, मार पिटाई करें, दुखी करें तन्नै। मन्नै तो ये बेरा पट्या है। के बात बाबू, तू उड़ै जाके आया है? गया था बेटी मैं। क्या खातर गया था बाबू, जब मैं तेरे तै नाट गई थी, उड़ै कोनी जाणा? क्यों बेबे, रिश्तेदारी नहीं है? कौन सी रिश्तेदारी रहगी जब तेरी बेटी ए कोन्या जा रही उड़ै? जब तेरी बेटी घर छोड़ के आ ली, तो तू कौन सी रिश्तेदारी निभाता हांडै है? हैं? बाप का फर्ज पूरा करूँ हूँ मैं, our new रिश्ते नाते ना टूटे दे बेटी। यो किसा बाप का फर्ज होया बाबू? तेरी छोरी तो मरण लाग रही है, तेरी छोरी जब उड़ै जाणा ही नहीं चाहती, तो तू अंगे तै घाल देगा? तेरा घर सै वो। किसा घर है बाबू? घर वो होया करे जिसमें आदमी बसते हों, उड़ै बसै है कोई आदमी? उड़ै तो मार पिटाई और 24 घंटे कलेश ही होए चालै है। तन्नै मेरी नहीं मानी, तन्नै मेरे भाई की नहीं मानी, कोई से की नहीं मानी, तन्नै उनकी मानी और करी तन्नै अपने मन की, जाके तू उनकी सुण आया होगा, है ना? मेरी सुण आया बेटी मैं। सुण आया मैं। अरे तेरी भी सुणी मन्नै, ठीक सै। बाकी तू फिर इतनी ठाडी होगी बेबे, तू सासू पे भी हाथ ठाणा शुरू कर दिया। के बात बाबू, उनकी सारी साची मान ली तने? तने लागा है कि मन्ने उन पर हाथ ठा दिया होगा? वे मेरा मारया करते, तने वा बात माननी कोन्या है, इसका मतलब है ना? तेरी मानी, मान के तो गया था बेटी मैं उड़े। जब माननी होती ना बाबू, तू उड़े पां भी कोन्या धरे रे। तेरे छोरे पे भी हाथ ठा दिया, तेरी छोरी पे भी हाथ ठा दिया, और तू फिर भी गया उड़े। अच्छा, वो झूठे हैं, हम साचे हो। बात का तो तोड़ खुलासा जब वो होगा, दोनों तरफ की बात सुनूंगा। तू अपने की सच्चाई मानेगा कि दूसरे की मानेगा, नू तो बता दे मने। आए, वो बिराणे हैं। रहने दे बाबू, बस इब हम बिराणे हो रहे हैं, वे क्यां ने बिराणे हैं, हम हो रहे हैं बिराणे ते। तेरे आख्या आगे पट्टी बंध रही है, या के खुल्या करे? पट्टी कोन्या बंध रही बेटी, पट्टी तो थारा बंध रही है। सारा गाम सराहवे है उन्हें बटेऊ ने, और तेरे सींग जामे दिखे मने तो बेबे। फिर के मैं सारे गाम के ब्याह राखी हूँ? गाम में तो सराहता होगा उनने, मैं तो कोन्या सराहती। इब थम चाहो के हो मेरे तै, नू बता दो। बेटी, मैं नू चाहूँ, सुथरा ढाला घर बस जा तेरा, ठीक से? वो भी राजी रहे, हम भी राजी रह, और तू भी राजी रह लाडो। बाबू, मैं तै एक तै अर लाख तै, चाहे 100 बै कहवा, चाहे 1000 बै कहवा, मैं तै उस घर में पां टेकू कोन्या। मैं तै फांसी खा के मर जांगी, तू जबरदस्ती करेगा तै, पर मैं उड़े नहीं जांगी। अर इसतै आगे भी जबरदस्ती करेगा तो बाबू, वा तेरी इच्छा है, पर मैं कोन्या जाऊं। ना बेटी, जबरदस्ती कती नहीं करूं। यो घर भी तेरा ही है, इतना ही रामचंद्र का से, इतना ही तेरा से। ठीक से बेटी, रह आराम तै आड़े, ठीक है, कर लाडो काम, चिंता ना करे, हम तेरी गेल सां, ठीक से? ठीक से। और आज तो चला गया, आज पाछा चला ना जाइए उनका, ठीक से? जा, छोरी दिखती होगी तो तने। ले बाबू, पानी पी लो। आज सुबह की देखण लाग रहे हो आपने, के टेंशन में बैठे हो? किमे बात है तो बताओ। सोनिया। बैठ बेटा। क्या हो गया बाबू? किसी ने कुछ कह दिया के? हम रोटी भी ना खाई आज, न्यू की न्यू धरी है बोहिए में। ठीक, तू समझदार है, मैं तेरे तै एक बात बताना चाहूंगा। के बात? इसने रीना ने थोड़ी समझा नहीं सकते तू? या लड़ झगड़ के आ रही है, तो बेरा है। ना बाबू, लड़ाई तो करके आ रही है, पर गलती किसकी है, या तो उनकी बतावे है। गलती तो बेटी हो जाया करे, दोनों साइड की भी हो जाया करे, लेकिन इसने अपनी सासू पे भी हाथ ठा लिया। के? हाँ। तन्ने इस बात का क्यूकर बेरा? मैं गया था बेटी उड़े, जुलाना मंडी में गया, फिर उड़े तो मन्ने सोची ले भाई कई दिन हो गए, उड़े मार आऊं गेड़ा, ना बटेऊ का फोन आया, कई दिन हो गए थे, मैं चला गया था। और इस बात का उन्हें चौधरण ने बताई और बटेऊ ने बताई। बेटी तू इन्हें समझा, स्याणी से, समझदार है, थोड़ा बहुत काम धंधा ला इसने, समझ जा तो अपना घर भला होया है। बाबू, समझा समझा के मेरा तो माथा घिस लिया, इसका कोनी दिमाग में पड़ती। प्यार तै मन्ने समझा ली, गुस्से में मन्ने कह दिया, लेकिन नाक पे माखी भी ना बैठने देती। मैं के समझाऊं? और आप मन्ने नू बताओ, गलती किसकी है, के होया, के बताया उनने? गलती बेटी सारी इसकी है। इबे तू मेरे कानी हाथ ठा देगी, कितनी की बड़ी बात हो जाएगी बेटी यार। बाबू, ये तो गलत है। और कौन बेटा बेटी अपने माँ बाप के ऊपर हाथ ठाण देगा? वो तो आगे अड़ेगा। या बात है। घणी बड़ी गलती। हाथ ठाया क्यों? घणी बड़ी गलती कर दी छोरी ने, मेरी तो नाक कटवा दी इसने। हाथ तो नहीं ठाना चाहिए बाबू, पर किमे बात भी इसी हुई होगी जो हाथ ठाण पे या मजबूर हुई। कुछ भी नहीं था बेटी, सिर्फ गेहूं काटण पर रोला था, कोई भी बात नहीं थी। आए काम धंधा तो तू भी करे आड़े। या बात तो सही बाबू, इब अगला का मशीन का ब्योंत हो ना हो, भाई करना भी पड़े। तो इसमें हाथ ठाणे वाली तो कोई सी बात नहीं थी, जब ना करना तो प्यार तै कह देती, भरवा मेरे तो ना होवे ना। तो मेरे तो उड़े तो उठना मुश्किल हो गया, उस घर में तो बाहर निकलना मुश्किल हो गया, इतनी धरती में गड़ गया मैं तो, शर्म आई। और देख बाबू, या बात इसने म्हारे तै ना बताई, हैं? सारी कमी उनकी काढ दी। आप ना जाते तो क्यूकर बेरा पाटता रे? हम तो उन में खोट मानां थे बेटी। खोट तो उनमें मानां थे, हमने के बेरा, म्हारा ए सिक्का खोटा सै। पर इब करां के, इन्हें क्यूकर टालां, क्यूकर भेजां इसने? या तो जाण नै राजी कोन्या। इसतै किमे कह दूं जाण की, तो नू कहेगी कि तू तो मन्ने देख कर राजी नी, तू तो चाहवै है मैं पिटूं, काम करूं। भाई, काम तो करना पड़े बाबू, मैं ना करती के? करना पड़ेगा। कल मैं घर में बैठ जाऊंगी जाके, फिर थामने क्यूकर, किसा लगेगा, कौन करेगा? माँ भी ना है। के बात है रीना, माथा हाथ लाई के तो बैठी है? और के करूँ फिर, आड़े तो मेरा रहना दूभर हो रहा हूँ भी। आए, क्यां में दूभर हो गया? रहण दे भाई, तू सब क्यां में हूँ दादा पाक्या रहा है, बस बोलण बोलण का है, देख लिया मन्ने। फिर दादा हूँ भी तेरे कहने हूँ, समझी? तू बात बता दे, बात के है? ओ बाबू ने देख ले ना, यो डटण में ना आ रहा, नू बता दे, जब इसतै हमने कह दी थी ना, म्हारी बातां पर तो विश्वास होया कोनी, उड़े उन कमीणां धोरै जाके आया है। उनकी सुण के आया सारी यो। बोल्या तेरे में खोट है, तू अपनी सासू के ऊपर हाथ ठा के आई है, नू कहवै मेरे तै आके नै। अच्छा, बाबू उड़ै गया था? बाबू उड़ै गया, किस तै पूछ के गया, और ना किसे तै बताई, ना मेरे तै पूछी एक बार भी। मेरे तै भी कोई बात नहीं हो रही बाबू की। तो फिर गया के करण था, नू बता दे। इब उनकी मेर में बोलै है, के आ रहा बाबू के कान भर रखे उनने बाबू के। तो कान भर रखे बाबू के, मैं दिमाग कोनी के, उनकी सुण के आ गया, यो हमने कही, उस पर भरोसा कोनी इसने। बता, इसा बूढ़ा दिमाग सै, इस पर भी ना टक्या जांदा। अर तू क्यों घबरावै है? भीतर एसी आळे कमरे में जाके सो आराम तै। अर बाबू तै मैं बात करूं, तू इतनी भी टेंशन ना लेवै, समझी? बेबे, तेरे ऊपर जिया मरूं मैं। दिखै तो है भाई, जिया मरे तो है। क्यों, मर तो भाभी कहण तै रही है, जीवे तू बाबू ए कहण तै है बस। तेरी भाभी ने तो मैं 1 मिनट में पाधरी कर दूं। देख ली थी, होगी थी पाधरी। अरे बाबू तै करूं बात पहले, उसने तू छोड़ एक बार। अरे बुरा है, बाबू हो जाएगा पाधरा। मैं इब्बे करी अपने बाबू तै बात जाके। कर लिए। हाँ, अरे इतना वो भुंडा मुंह ना रखा कर, आराम तै रह राजी राजी। फिर के मतलब था बाबू का उड़ै जाण का, उनकी सुण के आण का? आई कह दी, इब क्यों रामायण बनाने लग रही, मैं बाबू तै बात करण दूं, मैं ही भाई। हाँ, जा कर आ फिर, उससे कह दे ना। कहूँ हूँ। हाँ बाबू, जब तन्ने हम नाटे थे, फिर भी तेरी क्यूकर हिम्मत होई उसकै जाण की, रीना कै? हरामजादे, ठेका ले रहा छोरी का घर उजाड़न का तू। तेरी हिम्मत क्यूकर होगी, बिना बताए छोरी ने लियाया तू आड़े? बाबू, फोन आया था मेरे धोरै, और रोण लग रही थी फोन पे। बेबे लगे, अर मैं उसका भाई, कोनी देखी गई। तू इतना बड़ा चौधरी हो गया, उड़ै कुवाड़ां लात मारी तन्ने। अर के के कह के आया उड़ै? धमकी दे दे आया तू बटेऊ तै, सासू तै। फिर बाबू नू बता दे, म्हारी बेबे के सूनी है, मैं तो देख बैठाऊं था अगले के, नू दिखाऊं था उसके भाई भी सैं, जीवैं हैं। घर उजाड़ दे उसका, सत्यानाशी, शर्म लिहाज नहीं तेरा कते भी, नाक कटवा दी तन्ने मेरी। किते बड़न जोगे छोड़ेगा कि ना, छोरी ने आड़े बिठाए रही है। फिर मैंने को गलती कर रखी बेबे ने, मैं ले आया हूँ यार, दुखी थी उड़ै। अरे तू बेबे तै कर ले ना बात, मेरे ती कहण लग रही इतनी। मन्ने सारा बेरा सै, ये नाश करण की राही होया रे, समझ गया? छोरी ठिकाणे इसे ठीक होया रे, समझ? तन्ने कर दिया सत्यानाश। जब बाबू मन्ने नाश कर रखा ना, तू इतना पंचायती है, फिर तो अपने घर की तू सुलझा ले ना, तू रह आड़े घर में। पंचायती है हूँ मैं, तेरी देह ने तोड़ दूंगा हरामजादे। बर्तन होया रे, खुड़क्या भी करें। एक बात बता तू रामचंद्र। हाँ। या बोडिया जब मेरे कानी हाथ बांक दे, तन्ने किसा लगा बेटा? तू समझ एक बार, बता एक बार। बाबू, कोन्या देखी जा, काट के दो टुकड़े बना दूं कती। आ गया? हाँ। आ गया ना गुस्सा? न्यूए ही छोरी ने उड़ै करी। तू चौधरण का सब हाथ ठाया ही ना। रेखा ने। रेखा ने तन्ने सारी इसकी मान ली। ये बात सुन ले। हाँ बाबू। घर का मामला में कदे आगाड़ी नहीं ले लेगा, ठीक है? इतना भूंडा मामला उलझा दिया तन्ने, सुलझाऊंगा मैं, पंचायती हूँ मैं, सुलझाऊंगा इन्हें। तो ठीक है बाबू, ये सुलझा ले। सुलझा ले, चौधरी बन गया। अरे कितनी बड़ी बात सै तन्ने बेरा है, छोरी घर आड़ बैठी ठीक लागेगी तन्ने? अरे बाबू, मन्ने तो इसा लग गया, जब मैं छोरी दुखी है तो मका फिर म्हारा के जीना है? मन्ने के बेरा थी इसका ही खोट सै। अरे, इस छोरी का घर उजाड़न का रास्ता खोल दिया था तन्ने तो। ठीक है, अर अब काम धंधा पे ध्यान दे ले, घणा चौधरी ना बने। ठीक है, मैं बोलता ही कोनी बाग। चल भी, कर ले। घेर में चल्या जा। रीना, ए जीजी, आइए एक बार। हाँ भाभी। आए, सिर कती पाटण नै हो रहा, दवाई भी ले ली मन्नै तो, चाय भी पी ली, कोनी आराम होया। ये कासण मांज दे, थोड़े रह रहे हैं, मैं तो इतना थोड़ा आराम कर लूँ। मांज देगी ना? मांज दूंगी भाभी। करिए भाई, थोड़ा सा करिए, हैं? ठीक है। हाँ, सुन कोनी मेरी। मांजे ही बर्तन? हाँ। ये मैं तो ना वो डांगर संभालने जाऊँ थी, मैं तो चक्कर आ गए, फिर उल्टी बैठ गई मैं तो। बेरा नी आज तो हिम्मत सी ना हो रही, ना रोटी खाए ना किमे। जा तू संभाल आ जाके, गोबर ढोर का कर आइए और वो गोसे घाल लाइए। डांगर भी संभाल पाऊँ? जीजी, मजबूरी में तो करना पड़े है, हैं? कदे तेरे तो काम की कदे नहीं कही मन्नै। इब तन्नै भी दिखे मेरी हालत किसी हो रही है, तेरा भाई भी कोनी संभाल लेता, तू ए दिखे मन्नै। अर वो भी किया होड़ आगे आया करे, के बेरा बावली तेरे भाग खुल जा। जा, नाट्या नहीं करते काम नै। ठीक है, तो लौट जा दवाई लेके, फिर लग जा। तावली आ जाइए, और भी संगवाना है, सांझ तई मेरी आसन ना हो आज। रोटी टुक्का सारा पड़्या है, कदे बातां लाग जा। मैं किसकी गेल्या बातां लागूं? काम तै फुर्सत तो मिलती कोन्या। मन्नै तेरे पे विश्वास है, लुगाइयां पे कोन्या, खड़ी कर ले मैं जद्दे, मन्नै भी कर लिया करे। फिर तू दवाई ले ले ना, आराम हो जाएगा इतने। मतलब मैं बहाने मारन लाग रही हूँ? मैं बहाने की कद कहूँ भाभी, मैं दवाई ले ली। ते इब के मुंह माथा फूक्या था, दवाई ले ली, चाय पी ली, आयोडेक्स लगा ली। आयोडेक्स नहीं, वो सिर में लगाण की होया करे, वो कोनी होया आराम। बेरा तो लागेगा तन्नै, इब करेगी ना बाजी बाजी सारा काम। हे रीना बेटी, गोबर गेरण जा है? हाँ बाबू, जाऊँ तो थी। बहुत बढ़िया बेटी। आए न्यू करिए, मैं तो जाऊँ बाहर, रोटी पुचवा दिए भाई की। ठीक सै? मैं क्यूकर रोटी पुचवाऊंगी बाबू, इब तो गोबर गेर के आऊं मैं, इब घर का निमटा के आई हूँ सारा। ए बेटी, चाहे रीना ने कह दिए ना, पर रोटी पहुंचानी पड़ेगी, ठीक सै? उसकी तबीयत भी इसी चाल रही है आजकल। फिर बाबू, मेरे पे कित इतना काम बना है, नू तो छोरा भी संभालना पड़ा है। बेटी, कोई बात ना, कर लिए थोड़ा बहुत तो, हैं? कर लिए थोड़ा बहुत तो, यो ही काम रह गया मन्नै। ले दे, तेरे भाई ने भी दिया। गोली गाली भी ल्या दूं? ए, ले रखी गोली गाली, पागल होगी के तू? कितने गोली खवाओगे मन्ने, मारना चाहवे के तू? बूझूं ना, आराम होया हो तो ले ले एक बार। बेरा ना होगा के ना, जा तू चाह दिया, मेरे आसन कोनी बोलन किधर। ले भाई। चाय बना ले भी। बैठ जा। देख ले, तू के कह के ल्याया था। अर इब सारा दिन काम करे जाऊं मैं तेरे आगे आगे, तन्नै दिखता तो होगा। अर वा मेरी भाभी एक काम का हाथ नहीं लगाती। पता नहीं बे, वो है बीमार है। अर काम तो तू घर का ही करे है। तो घर का ही। तो कोई न्यारा काम तो बेबे तू ना इतने भी करा दी थी बेबे, घणा काम तो ना है यो। अर मजबूरी बेबे उसकी, आसिंग होंदी तो वो आए ना करे थी जब। ठीक है भाई। यो घर का तो तन्नै करना ही पड़ेगा बेबे। सही कहा, भाभी की तो मजबूरी है, तो करना ही पड़ेगा। हाँ, अरे इतना तो काम तो उड़ै भी करया करती, उड़ै तो थोड़े ही हमारे डंगर है। सही कहा है। और उड़ै बड्डा बगड़ था यार, छोटा बगड़ है बेबे, इतना काम कोनी जितना तू मान रही है। ठीक है। कोई किमे कहंदा तो वा बता, तेरा भाई तेरे गैल है। ना भाई, कोई कुछ नहीं कहंदा तेरे सिवा। और काम भी इतना घर घर का करना, उस तै न्यारा कोई काम तेरे कोई साइकिल नहीं समरवांदा है, ठीक है ना? वा भी समरवा ल्यो भाई, वा भी सीख ल्यो। आई तू बात मारे है मेरे भाई। किते ना बात मारती मैं तो भाई, चाय पी ले ना, वो समर जाएंगे साइकिल तो। तू भी पी लिए बेबे। ना, मन्नै क्या ना पीनी भाई। देख। जे इतना काम मैं अपने उड़े कर ल्यूँ है, तो मेरी कितनी इज्जत होवे। अर याड़े ना तो इज्जत होती, ना कोई ढंग तै बोलता। के कहवै थी वा उड़े, मन्ने इतनी बड़ी गलती कर दी, मेरी सासू पे भी हाथ ठा दिया, हैं? अर के आड़े तै तो कम में काम था, गैल लाग के करवावै भी थी। मेरे तै तो इतनी बड़ी गलती होगी। उड़े तो मैं उड़े ही सही थी। बाबू, मैं घरां जाऊंगी म्हारे। थारे घरां? अब बेटी, घर तो यू है तेरा। सासरे कहूँ बाबू, मैं अपने सासरे जाऊंगी। के बात होगी बेटी, किसी ने किमे कह दिया? किमे ना कही बाबू किसी ने भी मेरे तै। आ रही है बस मेरे तो समझ में, कोई किसी का ना होता, उड़े तो सदा अपनी। आए, तने पक्का इरादा कर लिया जाण का? बाबू, पक्का कर राख्या मन्ने तो, मैं तो उड़े जाऊंगी। अर याड़े कद ती बैठी रहूंगी बाबू मैं? चलो बेबे, जब तेरी याए मर्जी है, तो देर आए दुरुस्त आए। मन्ने खूब समझाई थी ना बेटी तू। समझाई थी बाबू, इब आ तो गई समझ में, इब भी तम ताना ही मारो हो के? ताना नहीं मारता बेटी, देख मन्ने खूब समझाई, अर आखिर में तेरा घर वो ही है, समझाई ने, तू हमने गलत मान्या कर दी। होगी बाबू मेरे तै गलती समझण में, अर मानूं मेरे तै गलती तो हो ही रही है सब तै बड़ी, जो मैं अपना घर छोड़ के आई आड़े, अर काम धंधा कुछ ना करूं थी, झूठ बोली मन्ने थारे तै भी। ठीक सै बेटी, तेरी के हो गया बाबू? ए बेटी, के हो गया यार, इन्ना जाण की कह है। तो बाबू, अच्छी बात तो है, है रीना? हाँ भाभी। सुधर गई तू? मन बदल गया तेरा? बदल गया भाभी मेरा तो मन। और दो चार ताने रह रहे तो आप भी दे ल्यो। ताने ना मारती, मैं तो तन्ने समझाऊं हूँ बावली, कदे उड़े जाकर लड़न लाग जा तेरी सासू गेली। ना ना, मैं कोन्या लड़ूं, इब तो मन्ने बेरा लाग रहा है मेरे पे के गलती हो रही है। अर रह के मन्ने आड़े आके अक्कल आगी मेरे और भी। देख बेटी, काम धंधा करे, सुथरा ढाल करिए, अपनी सासू ने माँ समझे, तो बिल्कुल चाल, तने छोड़ के आऊंगा सुथरा ढाल। अर बेबे, इज्जत सबने प्यारी हो यार, अर तने अपनी गलती मान ली, अभी तू झूठ बोल रही थी, तो बेटी अक्कल तेरी ठिकाणा आगी, घणी बढ़िया बात सै। अर रही बात, कदे तू न्यू मानती हो भाई, तू कायल करी आड़े तंग करी मन्ने, अर इसने, फिर सोनिया ने, हमने मिलजुल के यो प्लान बनाया था बेटी। बेटी, इसका तो एक इलाज सै, कुछ न कुछ तरीका अपना के इसने काम धंधे पर लगा और सहज सहज बोझ गेर दे इस पर काम का, या थोड़ी बहुत कायल पायल पा जा, ठीक है, और काम का ढाला पड़ जा। देख बाबू, काम की मैं ला तो दूं इसने, पर वो तेरा बेटा, वो मेर में कूदे है बीच में, वो ना हाथ लाण देता इसने। ए, उसने मैं देख लूंगा। ठीक सै, कोई इसा के खागड़ हो गया, छोरी का घर उजाड़न न राजी हो है के वो? मैं तो चिल्ला के बोला, मेरे ऊपर हाथ ठाण ना आवे। मैं धमकाऊंगा उन्हें, ठीक सै, मैं करड़ा कर दूंगा उन्हें। ठीक सै बेटी। ठीक है बाबू, तू उसने संभाल, मैं इसने संभालूंगा। ठीक। बाबू, प्लान बनाया था? हाँ बेटी, प्लान बनाया था। माँ बाप अपने बालकां ने सही रास्ते पर ल्याण खातिर बहुत कुछ करना पड़े है माँ बाप ने। हाँ, बाबू ठीक कहवे है। अपना घर सै वो, उसने समझ। सासू भी तो माँ ए हो है, दो बात कह दी तो तूने सुन ली, उनसे तो छोटी होगी। आगी भाभी मेरा समझ में, थम भी सही ए कहो थे मेरे तै। उस टाइम पर तो मेरा छो उठ्या करता। तेरा ही घर है, उड़ाने आ जा, पर जब बेटी नू आ जाए ना, तो बाबू का भी टेंशन और भाई का भी टेंशन, सबका टेंशन हो जाए। भाभी, इब तो मेरे तै गलती होगी, आगे तो मैं करूँ कोन्या या गलती दोबारा। अरे मन्ने कह दे बाबू ने छोड़ आवैगा। बाबू, ले जा इसने। हाँ बेटी, न्यू है रीना, बार त्योहार ने खूब आ, खूब जा, कोई दिक्कत नहीं। हम तेरे तै न्यारे कोन्या बेटी, ठीक है? तो छोड़ आऊं मैं भाई ने? हाँ, छोड़ो बाबू। गलती मान ली ना। करो हो, टाइम हो गया कितना। ना, इब छोड़ आऊंगा मैं अपना। ए बेबे, मैं ठाऊं तेरा बैग ने। ध्यान से अब यार। भाई ने लिया। ले। नमस्ते चौधरी। राम राम जी। और चौधरी साहब ठीक सो? ठीक ठाक, आप भी ठीक हो? हाँ, हम भी ठीक सै। मानसू। माँ नमस्ते। नमस्ते। दादी। राम राम जी। अरे, दादी ने भूल गया तू। ठीक है। आ जाओ, बैठ जाओ। तेरा दिल लग गया थोड़ा? कुर्सी पे बैठ जा। बैठ जा माँ, तू भी बैठ। अरे, मैं तेरा ससुरा धोरे बैठ गई, आँख लाग गई भाई। ले, आड़ा बैठ। और घरां सब ठीक ठाक है चौधरी साहब? बस ठीक सै चौधरी। बस बालक तो सब ठीक सै, बस जो था संकट वो कट गया ही भाई। ठीक सै। रीना ने अपनी गलती मान ली और आगे अपना रल मिल करेंगे, कोई शिकायत नहीं आन देगी या। देखो चौधरी साहब, हमने तो पहले भी इसके लिए दरवाजे खुले थे, आज भी घर इसका है, सुथरा ढाल रहोगी तो। इब का इसने मतलब वा पहलड़ी करी, तो फिर मेरे बर्दाश्त नहीं है इब के साथ। ना, कोई बात नहीं है, बिल्कुल सारी चीज ठीक होगी। इसने मान ली, अरे अपना घर न समझ के रहेगी, तन्ने अपनी माँ का बराबर दर्जा देगी, माँ समझेगी, कोई भी शिकायत नहीं आओगी चौधरी। हाथ जोड़ के कहूँ हूँ, ठीक सै बेटा? ठीक है जी। ये माँ कितनी प्यारी लग गए, नु कहे बैठ जा। मैं भी थारे तै अपनी गलती मान लूं, आज पाछे इसी गलती कदे ना हो मेरे पे। देख बेटी, गलती मानण की तो कोई बात ए कोई ना थी रीना। जा अपना घर ना समझ के न्यू सोचा कि मेरी माँ सासू है, माँ है, मन्ने कदे तू बहू नहीं समझी। सदा मैं अपनी न्यू देखी कि मेरी बेटी है या। ना माँ, थमने तो बेटी मानी मैं, मन्ने तो माँ ना मानी, मेरे पे तो गलती हो रही है माँ। अरे ब्याह पाछा अगला घर है, उसका घर हो है, माई का घर तो पराया हो जाए बेटी फिर। माँ, इब कहना माफ कर दो, आगे गलती ना हो इसी। और मैं काम भी सारा आपे कर लूंगी। मन्ने तो माफ करे राखी है, मन्ने तो कह रहा कितनी बार जान की कोशिश करी, यू थारा धणी बीरां का आओ था, यू भी न्यू बोला माँ थोड़ी यो हो लेन दे, मरोड़ ढीली, ना तो हम तो आज तो पहले ले आंदे तने। चल तने इब अपनी गलती का एहसास हो गया ना, इब भी कुछ नहीं बिगड़िया बेटी, ठीक सै। जा चाह पानी बना ले, मैं ल्याऊं बना के ना। ना माँ, मैं बना ल्याऊंगी। तेरे बाबू तो पीवे कोन्या। चौधरी साहब, दुकान पर तो ठंडा मंगवा दियो फिर। ना जी, कुछ नहीं, मैं चालू हूँ, देख संभाला हम भी धंधा, और काम भी करो ठीक सै। ना बेटा, रुकने की तो न्यू है, रामचंद्र तो वैसे को रुक जाओ, ये आगे। बेटा, मन्ने जाने दो भाई, ठीक सै। पानी तक नहीं पींदे भाई। ना चौधरी, ठीक सै। अच्छा, अच्छा बेटी, मैं चालू हूँ। ठीक है बाबू। बढ़िया काम करे आपने, मालिक, राम राम जी। राम राम जी। नमस्कार दर्शकों, इस नाटक के माध्यम से हम एक छोटा मैसेज देना चाहते हैं। भाई, अपना बेटी जैसे घर से, ससुराल से रूस के घर जाती है, उसका ज्यादा फेवर मत करो, उसका घर उजड़न तै बचा लो। जैसे हमने, मैंने मिलके, सोनिया जो हमारी बहू है, उसने मिलके हमारी इस बेटी को एक शिक्षा दी, इसका घर बसाने के लिए। साथियों, एक छोटा सा प्रयास है भाई, अपना बेटा बेटी को सही ढंग से शिक्षा दो और अपना घर संसार को चलाने में मदद करेगा भाई। पहली बात तो अपने बालकां ने अच्छे संस्कार दो। अगर कोई कमी रह भी जा है तो माँ बाप का भी फर्ज बना है उन्हें समझाण का, अक भी अपना घर बसाओ, किसे भी तरीके तै बसाओ। जुकर म्हारा चौधरी साहब बन रहे थे, इनने म्हारा घर बसा दिया दोबारा।